भैया जे भी प्रमोद प्रेमी के दिल से चाहत हो भैया वीडियो को पूरा देखे जाए, वीडियो को लाइक और शेयर जरूर करिए जाए। काहे से कि पहला इतिहास में प्रमोद प्रेमी ऐसा गाना ले आइल बाउन भोजपुरी इंडस्ट्री में। पीछे के बड़ा बड़ा व्यास भरत शर्मा, मदन राय, गोपाल राय के भैया देख लो बजा निर्गुण एक से एक आवत हो, लेकिन प्रमोद प्रेमी का भारत वियोग जौन गाना आइल बा बहुत ही लाजवाब आइल बा। गाना होके के चाहिए तो ऐसा ने भोजपुरी इंडस्ट्री में जे भी रामायण से कोनो पार्ट उठैले बा आ ऊपर गाना बनैले बा, जे फिल्म बनैले बा उ भैया वायरल भइल बा। प्रमोद प्रेमी यादव के एगो गाना आइल बा भरत वियोग, भाई साहब बहुत भोजपुरी इंडस्ट्री में ये गाना बहुत ही लाजवाब लेके आइल बा प्रमोद प्रेमी यादव। भोजपुरी इंडस्ट्री में गाना होके के चाहिए तो प्रमोद प्रेमी के जैसा, काहे से कि भरत वियोग जौन गाना आइल बा एकदम निर्गुण टाइप के भैया लाजवाब। तो भैया प्रमोद प्रेमी के निर्गुण गाना भरत वियोग तो कैसा लगल एगो छोटा सा कमेंट करके जरूर बताइएगा।